English is very important language. आज के डेट म गधा घोड़ा, बइला कुकुर, सब ला भाषा के ज्ञान होना बहुत जरूरी है। अंग्रेजी बोलना बहुत सरल होता है, मगर उसको बोलने के लिए कॉन्फिडेंस की जरूरत होती है, जो तुम्हारे अंदर मैंने देखी है, और यही कॉन्फिडेंस मैं तुम सारी लड़कियों के अंदर भी देखना चाहता हूँ। May I come in, sir? कौन? Mister Confidence. May I come in, sir? अब भीतरी खुसेरच गे हस, त कमिंग बोले के जरूरत नहीं है बेटा। आ, मोर करा का काम है? सर, मोला भी स्पोकन इंग्लिश सीखना है। ठीक है, आज शाम के 6 बजे के बैच में आ जा। सर, मैं सबेरे ही टाइम में नहीं आ सकों का? बेटा, ए टूरी मन के बैच हरे, तोला पढ़ना है त शाम के आ। शाम के बैच म टूरा मन ला पढ़ाथों। बेटा हो, तुमन अपन अपन नाव ला अपन कॉपी म लिखो। सर, मैं तोला अपन दिल के बात बतावत हूँ। मैं अपन माँ बाप के एके ठन लइका हूँ। घर के साफ सफाई, पानी भरई अउ सांझ कुन सब्जी भाजी बर जाना, ए मोर रोज के काम में शामिल है। तेकर पाय के सर, मैं सांझ कुन के बैच में नहीं आ पाऊँ। देख ना सर, मोला सवेरे के बैच में फिट कर दे ना। मोर थोड़ा भावना ला समझ ना सर। अच्छा बेटा हो, तुमन जाओ, अब तुम्हर छुट्टी होगे। ए तरफ आ, मैं तोर सब भावना ल समझत हों बेटा। अब बता, ए मन म तोर आइटम कोन हे? सर, ये सब का बोलत हस तेहा? पिंकी, पूजा, ममता, सरिता, राधिका, ये सब कोई मोर करा पढ़े बर आथे। ये टूरी मन के नाव हरे, अउ ये टूरी मन के पाछू जोन जोन टूरा मन पड़े हे, वो सब्बो टूरा मन ह तोर टाइप के बहाना बना के आथे अउ अपन भावना ल प्रकट करथे। लेकिन मैं अइसा नइ कर सकंव। सर, ते जे बोलबे, मैं तोला दुहूं। ते डबल फीस बोलबे, तोला डबल फीस दुहूं। फेर मोला सबेरे वाला बैच में आन दे ना sir. No, no, no. I am sorry, my son. I can't do this. Sir, मैं तोर यहाँ पढ़े बर आंव, चाहे नहीं आंव, फेर जो होना है, वो तो होके रही। अरे होत होही ना रे भाई, फेर मोर यहाँ नहीं होन दों। ये दे टूरी मन मोर घर से पढ़ के निकल गे, ओला ते पुलिया म छेक, चाहे कोनो गली म छेक, चाहे कोनो होटल करा छेक, चाहे कुकुर असन ओमन के घर के पाछू पाछू जा, फेर यहाँ से निकले के बाद मोर कोनो गारंटी नहीं है। अरे लाइन मारे बर तो पूरा शहर बचे हे बेटा, फेर ते मोर घर में काबर नियत गड़ाए बर बैठे हस? तोला पढ़ना है तो 6 बजे वाला बैच म आ, नहीं तो अपन ऐसी की तैसी करा। मैं आज कर देथों, काली नहीं करों। अबे गधा, साले डंकी, गाड़ी चलाय ला बहुत होथस बे, वो अंदर करे म जान जाथे तोर। खाना ल खा डारेंव, अब अंदर नहीं करेंगे। मैं रोज के अंदर करूँ का बे तोर गाड़ी ला साले? तोर बाप हों के घर के चौकीदार? चौकीदार थोड़ी न कहाथों। अब पिक्चर के डायलॉग ला मत मार। जानो मानो तोर ससुराल के चोर मन आही तोर गाड़ी ल चुराए बर। अब घुच ना। अबे। Now girls, tell me, what is the meaning of the noun? मोला तो मालूम है, फेर मैं हा तुम्हर मन से जानना चाहत हूँ। May I come in, sir? Yes, coming. Sir, मोर नाम कविता है। मैं आपके पास अंग्रेजी सीखना चाहता हूँ। तुमन दोनों झन पहचान के हरो का वो? हाँ सर, ये मोर बहुत प्यारा सहेली है, मोर घर के बाजू में रथे, किरण। ओहो, ऐसे का? ले आजे ले तोहू पढ़े ल चालू कर दे। कस गुड़िया, तोर कोनो भाई घलो हे का, जो तोरेच असन दिखथे? हवे ना सर, मोर जुड़वा भाई हे राजा, एकदम मोरेच असन दिखथे। कैसे किरण? ओहो, अब समझेंव मैं। फेर तोर आवाज ला का होगे? एकदम मोट्ठा मोट्ठा टाइप के लागथे। गला बैठ गे हे सर, 4 दिन हो गे हे, एकदम पदोवत हे। डेली खावत हव, तभो ले ठीक नहीं होत हे। काला खाथस वो? विक्स के गोली ला खात हव सर, आज नहीं खाए हव ना, तेकर पाय के गला बैठे बैठे लगत हे। ओ, ऐसे का? चलो, पढ़ना चालू करथन।